अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म बदलिस मौसम के मिजाज, धूप छांव के खेल जारी। बिहनिया ले प्रदेश के कई इलाका म कहूं झमाझम गिरत हे पानी, त कहूं बूंदाबांदी के दौर हे जारी। बारिश के चलत कई जगह धान खरीदी होइस प्रभावित, त खुल्ला म रहे हजारों टन धान के खराब होए के बाढ़िस आशंका। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह कहिस कि किसान आंदोलन के पीछू अइसन लोगन हे, जेला खेती किसानी ले नइ हे कोनो मतलब। आंदोलन म केवल अर्बन नक्सली अउ टुकड़े-टुकड़े गैंग हे शामिल। बृजमोहन अग्रवाल के बयान ऊपर कांग्रेस करिस पलटवार, कहिस आंदोलन करइया किसान मन ला अर्बन नक्सली अउ टुकड़े-टुकड़े गैंग कहे ऊपर माफी मांगय भाजपा। रमन सरकार ला याद दिलात कहिस के पाछू सरकार म हर बोरा रमन टैक्स देवय किसान। किसान आंदोलन ल लेके मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, जेला कहिन जियो के सिम, अंबानी के उत्पाद के बहिष्कार करे के करिन अपील। कहिस किसान मन के उत्पाद ल नइ जावन दन पूंजीपति करा। धमतरी म बइठे हड़ताली कर्मचारी ऊपर राज्य सरकार एक्शन के तैयारी म, सचिव ह कलेक्टर ल कार्रवाई के दिहिस आदेश। एती हड़ताल म बइठे पटवारी संघ के दू टूक, डरने वाला नइ हन, हड़ताल रही जारी। राजधानी म मानवता शर्मसार, बाप ह 8 बछर के सौतेली बेटी ले करिस दुष्कर्म। खमतराई थाना इलाका के रावांभाठा निवासी आरोपी शंभू बीन ल पुलिस करिस गिरफ्तार। राजनांदगांव के जंगलपुर म बइला गाड़ी म बरात निकलवइया एनआरआई के खुलिस पोल, निकलिस दू लइका के बाप। पाछू दिन शहीद के बहिनी ले करे रहिस बिहाव, परिजन थाना म कराइन शिकायत दर्ज। आरोपी, ओकर मां अउ पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी के नगर निगम म बिन नामांतरण कराए 15,000 भूखंड, मकान अउ फ्लैट बेच डारिस बिल्डर मन। सोमवार के बैठक म महापौर ल मिलिस जानकारी। नाराजगी जतात महापौर एजाज ढेबर राजस्व अफसर मन ल लगाइस जम के फटकार। हिदायत दिस कि संबंधित बिल्डर मन ऊपर कार्रवाई करके नोटिस करय तत्काल जारी। 21,000 किसान मन पूरा ईमानदारी ले अपन धान नइ बोए जगह के पंजीकृत रकबा ल कर दिस समर्पित। किसान मन ए तरह करीब 14,500 हेक्टेयर रकबा ल धान बर पंजीकृत रकबा ले हटवा लिस वापस। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, सीजीपीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2021 बर आवेदन के प्रक्रिया 14 दिसंबर 2020 ले कर देहे शुरू। उम्मीदवार सीजीपीएससी के आधिकारिक साइट म परीक्षा बर कर सकत हे आवेदन। परीक्षा बर आवेदन के अंतिम तिथि हे 12 जनवरी 2021। खैरागढ़ के युवक कांग्रेस कार्यकर्ता मन कति ले राजनांदगांव के सांसद संतोष पांडे के पुतला दहन करे गइस। युवक कांग्रेस खैरागढ़ सांसद संतोष पांडे ऊपर किसान विरोधी विवादित टिप्पणी करे के लगाइन आरोप। एसबीआई बैंक ले 2 लाख रुपया निकाल के घर जाए के बेरा 50 बछर के सियान मनीराम पात्रे लूट के होइस शिकार। ग्राम पंचायत सारधा अउ घोरबन महरपुर जाए के रोड म वाहन सवार तीन लुटेरा मन घटना ल दिहिस अंजाम। सीसीटीवी म जम्मो लूट के वारदात हो गए रिकॉर्ड। पुलिस मन आरोपी के तलाश म। कड़ा कानून के बावजूद घरेलू हिंसा के मामला म लगातार इजाफा। राजधानी रायपुर म पति ह मामूली विवाद म अपन पत्नी ल झोंक दिहिस आगी म। महिला बुरी तरह ले झुलस गइस अउ मेकाहारा अस्पताल म भर्ती। आरोपी पति हिरासत म। विधायक तुंहर द्वार अभियान के तहत विधायक मन करिस वार्ड मन म जनसंपर्क, लोगन के समस्या ल सुन के करिस निदान, जेमा विधायक विकास उपाध्याय, पंडित दीनदयाल अउ ठाकुर प्यारेलाल रहिन शामिल। धमतरी म अनोखा इंसान सियाराम के पहचान करे गे हे। 50 बछर ले अकेल्ला रहत रहिस घना जंगल के बीच म। अब अकेल्ला आबादी वाला सियाराम के गांव के नाम सियाराम गांव पड़ गे हे। बिलासपुर म सिरिफ 20 रुपया नइ लौटाए ले हो गिस झगड़ा, दोस्त ह फोड़ दिस अपन दोस्त के मुड़ी, गंभीर रूप ले घायल युवक के इलाज जारी। भिलाई म 11 महीना म 316 बेटी लापता, मां बाप हर बार थाना ले लौटत हे बिन जवाब के। पुलिस के दावा कि 11 महीना म दर्ज 996 मामला म 680 सुलझ गे हे, फेर 316 बेटी नइ पहुंचिस घर। अपहरण अउ गुमशुदगी के मामला मन म 2017 ले होइस बढ़ोतरी। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी के नेतृत्व म सरकार द्वारा धान खरीदी म होए गड़बड़ी के चलत कोंडागांव जिला के मारंगपुरी गांव के मृतक किसान धनीराम के आत्महत्या के मामला म सरकार अउ प्रशासन ल जिम्मेदार मान परिवार ल न्याय दिलाए बर जिला कोंडागांव कलेक्टर कार्यालय के करे गिस घेराव। धान के तस्करी करइया मन ऊपर देवभोग पुलिस पड़िस भारी। पाछू 2 दिन म उड़ीसा सीमा म होवत हे धान के तस्करी, 231 बोरा धान करिस जब्त। पुलिस के टीम ल मिलिस बड़का कामयाबी। छत्तीसगढ़ म जमीन के ऑनलाइन रजिस्ट्री के अब एनजीडीआरएस प्रणाली म रजिस्ट्री वाला दिन ही मिल जाही दस्तावेज। एनआईसी पुणे ह सॉफ्टवेयर ल छत्तीसगढ़ राज्य बर करे हे कस्टमाइज। पहली 10 राज्य म चलत हे ट्रायल, छत्तीसगढ़ एला अपनाए वाला होही 11वां राज्य। बिलासपुर म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह लिहिस धान खरीदी के केंद्र म जायजा। कहिस किसान मन ल लगाए जात हे प्रति बोरा 1 किलो धान के चपत। भूपेश बघेल सरकार के 2 बछर पूरा होए म मंत्री चौबे ह गिनाइस उपलब्धि। सरकार के 2 साल के उपलब्धि के जानकारी देते हुए मंत्री चौबे कहिस, हमन जेन कहेन वो करेन, अउ कहिस भूपेश हे त भरोसा हे। 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के तारीख बढ़ के 15 दिसंबर ले 31 दिसंबर होइस। राज्य म 6500 स्कूल म केवल 1700 स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल होय हे लॉक, जेकर कारण बढ़ाना पड़िस तारीख। ग्राम भुरसुदा म तिल्दा नेवरा थाना के समाज सेवी संदीप वर्मा अउ छत्तीसगढ़ उत्थान समिति के पहल म साइबर अपराध ले बांचे बर लोगन मन ल करे गिस जागरूक। थाना प्रभारी शरद चंद्रा ग्रामवासी मन ल साइबर अपराध अउ ऑनलाइन ठगी ले बचे बर बताइस उपाय अउ कहिस, आज पढ़े लिखे युवा मन घलो होवत हे ऑनलाइन ठगी के शिकार, बिना डरे पुलिस के ले सकत हे सहायता। तेज रफ्तार ट्रक अनियंत्रित होके बाड़ी म लगे फेंसिंग तार तोड़त हुए कमरा म घुसर गे, जेकर ले मोटर क्षतिग्रस्त होगे। घटना के रिपोर्ट नेवरा थाना म दर्ज करे गए हे, जेकर कारण 1.5 लाख रुपया के नुकसान होए हे। घटना के रिपोर्ट म पुलिस ट्रक चालक के खिलाफ लापरवाही पूर्वक वाहन चलाए के करे हे मामला दर्ज। बलरामपुर अउ अंबिकापुर के दौरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन योजना मन के संग जनता ल दीस कई सौगात। ए कार्यक्रम म निमंत्रण नइ मिले ले केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह नाराज नजर आइस। ओखर कहना हे कि मुख्यमंत्री के कार्यक्रम म प्रशासन ह निमंत्रण देना घलो उचित नहीं समझिस। मोर स्थान छत्तीसगढ़ प्रोटोकॉल म तीसरा हे। प्रोटोकॉल के अनुसार कलेक्टर ल निमंत्रण देना रहिस, जेन नहीं दे गइस। राज्य सरकार लोकतंत्र के करत हे हत्या। दलित परिवार मांगिस इच्छा मृत्यु के अनुमति, पुलिस ऊपर रंगदारी अउ दबाव के गंभीर आरोप। राजनांदगांव जिला के मानपुर निवासी किशन बघेल के जमीन अउ घर ल किराएदार करे रहिस कब्जा। किशन के कहना हे, न्यायालय से वापिस जमीन ल लेहे समय पुलिस परिवार सहित कभू थाना बुला के डराथे, त कभू राजस्व अमला के समक्ष जमीन ल कब्जा करे बर बाध्य करथे। छत्तीसगढ़ म राम नाम के राजनीति ऊपर मंत्री रविंद्र चौबे के बड़का बयान। मंत्री कहिस के हमर राम अउ बीजेपी के राम म हे जमीन आसमान के अंतर। हमन कौशल्या के राम के पूजा करथन, उमन कोन राम के पूजा करथे, बीजेपी जानय। हमर सरकार रामराज के परिकल्पना ल धरातल म साकार करत हे, एहू म हे भाजपा ल समस्या। त हमन करत हन उंखर सद्बुद्धि के कामना। राज्य शासन ह बिना सूचना के अनाधिकृत रूप ले अनुपस्थित रहइया दू खाद्य अधिकारी मन ल निलंबित कर दिए हे। निलंबन आदेश 15 दिसंबर के महानदी मंत्रालय भवन ले खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह करिस जारी। बेमेतरा जिला म ऊर्जा संरक्षण सप्ताह 2020 के तहत ऊर्जा संरक्षण अउ ऊर्जा दक्षता विषय म जिला स्तरीय चित्रकला व स्लोगन स्पर्धा के करे गइस आयोजन। सूरजपुर ल हाईटेक बस स्टैंड के सौगात, सीएम बघेल ह करिस लोकार्पण। ये अवसर म नगरीय प्रशासन अउ विकास मंत्री डॉक्टर शिव डहरिया, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव रहिस उपस्थित। मौका हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।